सासू माई प्रणाम। रउआ खातिर लिया दिले बन दूगो आम। जियो जियो हमर बाबू ई के लिए का ध देला हमरा आगू। ए जीजा किन के लिए आइला कि छीन के? आम तो बहुत बाका बाका बा तोहरा बहिन के। लेर मत गिरावो, मन करे तो खा लो, छिलकावा पीक दो आ अठिया अपना गाड़ में लगा लो। ए जीजा कोहा के गली के लिए हम तोहरा खातिर लाहंगा आ किने के मेरी गात फट गल रहे कनु महंगा। बाप रे बाप, ओदर से ओंठ के देखावा तारू जवानी आ वही बेर के आइल बानी पूछत नहीं खुपानी। बारा तू भूखा ले जीजा जाना तनी भूख के चला मने घर में खियावा तनी भूख के। हाय मेरी जीजा हो, आजू तुला जाइबा तब बुझ जइया जीजा हमरे से गथइबा। चुप सारा चुप। जवान ने बुझाए तमन लाइन वाला लाद के काहे पीछे पड़ल बारे हमारा दामाद के। दोनों जने हमारा के बुझत रहू है, सार के बेला के साली तोहे लागल दू है। चली बाबा चली, काहे खाचा रहे खोचड़ी के फेरे पड़ल बानी। चली छत पर ससुर जी से भेंट कर ली। चली माई जी चली। चली हाँ चली चली चली। आज भोरे से सारा ये हुआ था। आज जब हुआ ना तो वो दिन में कौन ना कौन कुटुंब सारा जरूर आवेला। मड़ैया में बड़ा मजा आवे रजैया में। बाबूजी प्रणाम। हमरा तो लागत है कि राव काम हो जाए जल्दी तमाम। जियो जियो हमर बाबू जो बोले हम जियम आ तहरा माई के गुजरी बुढ़ारी ले सिए। ए हो सुनो तारी। अच्छा बबुआ आल बने नाश्ता के बेरा आ ले जाके खियावन इनका के बिना छिलल केरा। बाबूजी ना करम नाश्ता भइल बाटे सर्दी आ अपने हम पिय तनी दूध में के हरदी। ए सुन तारू बबुआ के लिए एक नाश्ता कराओ। आई बाप रे बाप हमरा जाई जल्दी जल्दी जाई। ये हो जाई। ठीक बा जा जा जा। चांद रे पटनोरा तो बनी से ससुरारी। अरे सब दिहन से गाली। यहाँ सब दिहन से गाली, लेकिन चॉकलेट नियन बारी से साली। चलो भेंट कराओ तनी। हम देखे तेरे कितना तर सामान हुई बुझलू कि ना? सर होई प्रणाम। प्रणाम प्रणाम हो ही देखी। यही तो कहले रही कहनी ससुरारी चली। अरे भेंट भइल तो ही बोली साड़ू भाई यहाँ ओइनी कहिया। ए साड़ू भाई आवो तनी अबगे आ देखी ना व्यवस्था आ बिना छीलल केरा हमरा मिलल बाटे नाश्ता। ए साड़ू भाई अरे राउर शादी बाद में भेल अब पहले भेल हमर। हाँ राउर शादी बाद में भेल पहले भेल हमर। अब पहिल के भेल ओइनी तो बकरी के घर में बिछा देलन सो कमर। भाई कहेला कि ससुरारी चलो बहुत कमाल बा। चारू ओर तो देख लेली कहाँ के ना माल बा। अरे सदिया में कोयले रहे खूबे न लीला बा। अरे होई काथी बिया छोटकी साली सिला बा। हटते होने काहे खातिर हमारा के खोजे तनी जीजा कोरवा में बैठा के खियाम का पीजा। अरे जवन जवन कहबू अरे तौची लिया दे पेट सुगरा के आ तो के पिज्जा खिया दे। चौकेला चिरई बंद बा पिजरा आ दुनु हमर बहनोइया पारन से ही जा। कितना लोग करल हमरा संग लीला हमरे चलते कटागल सबनी जानी के किल्ला। ए साली बड़ी बनतारू दोगला बाटी। बाप रे बाप अरे देखई में चाल तोहर बाटे खूब सुपर। अब बिना हाथ फेर ले बढ़ल बा तोहर भूप। ला बोला तारा लोग बाबूजी बोलावा तरन दुआरा नहायला आ हमर मौगी बोलावत आंगना में खाएला। ए साड़ू भाई बाबूजी बोलाओ तो नहायला चली ना नहा लिया। ए महाराज हम कौन पराछू तो हमरा देह पर चढ़ल कोनो उल्टा सीधा कइले बनी। ओए रउआ जाई आ हमनी तनी जाते से तनी गपसड़ाकी करे। चल गपसड़ाकी करी तो नहा चल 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 है ने ठीक अरे रउआ जाई जा तनी नहाए। रुको जरा सबर करो। बबुआ हाँ हम नहाने तानी। हाँ ओकरा बाद में अपने नहाए। ठीक बा नहाए जा। बड़ा गर्मी बा। बड़ी गर्मी बा। हर हर गंगा हर हर पाप बड़ बराव से टमाट के बाप। बाप रे बाप बुढ़वा हमरा बाप के इतना अंजड़ा कर गइले बा। अच्छा रुको एकर बदला हम ले लेते।
जैसी सबका चाय की उधारी ससुर के गाड़ दामाद मारी। रे तू हमरा के बता रे बड़का माधर चोर दामाद